आ जाई रौरे संगे गाले। हेलो हेलो बाकी हमारा दिखता पहले माइक बनवा ली। साउंड बढ़ाए कर हेलो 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 उठाई हेलो छोड़ दे का लौकता तहरा कि पहिलका मंच पर जब हम रौरा से भेटाइल रही अच्छा हेलो हेलो तो रौरा रौर चेहरा रूसल टाइप के लागत रहे। तो एगो बहुत पुराना गाना रहे ऊपर हम रिसर्च करनी हमारे गोलू भैया जी के गाना। अच्छा एगो बहुत पुराना लग रहा है भरत शर्मा जी के कौन जेकर बोलमा बसे पर दसरे सखी ओकरा ससुरा नीक नई हो जबे बा कि जेकर बोलमा बसे पर दसरे सखी। बाकी इहे लेके सहारा लेके रौरा खाती कहल चाहब का कि जवना बतिया परतिया से रूसल बरू जवना बतिया परतिया से रूसल बरू हमें तनिको न हो मोरू गलतिया बा जवना बतिया परतिया से रूसल बरू। हम कहम रहुआ खातिर काहे किसी आई पार जान ले बताओ काहे किसी आई पार जान ले बताओ बोलो हाँ बोल बोल सुगना परान ले बताओ बोल बोल सुगना परान ले बताओ जवना रतिया सुबानिया तेरी सब बड़ू का भावा रॉन्ग नंबर कस्टमर केयर के आए रहे तब रौरा इतना रुसल बन। काहे ना रिसम रउआ हमार हो के आ दूसरा से बात करत है ई हमरा तनिको नीक लागत है। अरे तो वो रिचार्ज खाती आई रहे। अच्छा तो रउआ भी इतना पैसा बढ़ गइल बा रउआ भी रिचार्ज करावे खातिर लोग फोन करत है। हमार मोबाइले के रिचार्ज खत्म हो गए रहे रौरा बुझते नहीं थी। अच्छा कस्टमर केयर के फोन रहे रॉन्ग नंबर आज की रंजे होखे आँख लाल कोइल बारू तू रो रो के रंग नंबर पयातना रंज होखे आँख लाल कोइल बारू तू रो रो के लोड पसरल भयो भियो हे अखिया पर लोड पसरल भयो भियो हे अखिया पर लगे आइल कोनो अफतिया बा जवना पतिया परतिया से रूसल बरू। मैंने आए रूसे वाला बात मानो हम रउआ से प्यार से पेश आवत है और रउआ हमरा के कुछ बुझत नहीं की हम रउआ से इतना प्यार करी ना कि रउआ मालूम नहीं खे और रउआ हमारे संगे धोखाधड़ी करत है कहे के बजाते हैं का कब सोचले ना रहनी इतना बदल जाइबा धड़कन में रहे वाला दिलवे से निकल जाइबा